अरे आंख तो मीच अब चाल्या दुर्वासा। अरे मन में धारियो गुरुजी मरवा की आशा। ए विदा विया वो दाता आया वनवासा, आया वनवासा। ए दौड़ने दर्शन करे हरजी का दासा। ओ जी, ओ जी, ओ जी। ए भीम जी महाराज देखो हाथ कर जोड़े, भीम जी महाराज देखो हाथ कर जोड़े, दास हरजी वाला ए मुख हामू दौड़े ओ जी, ओ जी, ओ जी। ए ओळ्यूं दौड़्यूं ओ वाके पीछे में आजे, ओळ्यूं दौड़्यूं ओ वाके ए पीछे में आजे, ए लूंब झूंब हर के पावां लागे ओ जी। हाँ, ओ जी। हर चरण खोल में चरणामत लीधा सा। ओ भली तो विचारियो दाता दर्शन दीधा। अरे उजळ नीर सूं तो करावां सपाड़ा। अरे आज तो भर दीजो दाता भक्ति की। अरे सेवा संपूर्ण चढ़ाऊं मारा स्वामी। अरे उतावा वो बंदगी पड़े नहीं खामी। अरे मैं तो सेवक गुरुजी आप म्हाका स्वामी, आप म्हाका स्वामी। अरे कृपा कर दो नी ओ मारा अंतर्यामी, ओ जी। हाँ, ओ जी। बोलो भक्त वत्सल भगवान की। अबे कृष्ण भगवान विचार कीधो के महाराज तो उत्तराखंड में जा रिया, अने चेला रह गया दक्षिण देश में, विराट नगरी में। आने मिलाणा तो पड़े यार, जदी तो गुरु महाराज नी चमत्कार की ठा पड़े। भगवान ओ काम करे, गुरु महाराज नो चेला ने मिलाणो, चेला को कल्याण कराणो, ओ काम ईश्वर की इच्छा वना नी वे। रामायण में लिखा है कि बिन सत्संग विवेक न होई। सत्संग बिना विवेक नी वे। और विवेक कदी बणे? प्रभु कृपा बिना सुलभ न सोई। ईश्वर की कृपा बिना संत का दर्शन भी नी वे। और संत का दर्शन बिना विवेक जागृत भी नी वे, हूता हाँ नींद में, जगावे कुण? तो आंख मीच चाल्या दुर्वासा, अन मन में धारी है बे मरवा की आशा, कि मर जावां पण चेला ने के नी चालां। बापड़ा ने कई केवां। विदा विया दाता आया वनवासा। अन अठीने भगवान कृष्ण महाराज की मेहर वे जो महाराज तो जाणा तो उन्हें चाया पण घूमन रस्तो दक्षिण देश विराटगढ़ को मिल गयो। तो महाराज तो सिद्ध श्री सरनाट बन जोग लिखी जरनाट बन। अब विराट नगर के बारे वन में वास करता। बे 13 साल अज्ञातवास को जो काट रिया पांडव वन में। हर 12 वर्ष का वनवास कोई भी दीदो तो 13वों साल अज्ञातवास और ही काट। ठावा वे जाओ तो फेर 12 साल को वनवास। अबे पांडव को तो अज्ञातवास खत्म हुवे को टाइम आयो। पांडव वाट नाळ रिया, आज दसम है, दीतवार है, उजाळो पक्ष है, गुरु महाराज को दन है। आज आपणा गुरु महाराज जरूर पधारी, खत्म गई थी। गुरु झूठ बोले ही, हाचा ही से। कृष्ण भगवान विचार कर दे कि वचन को कई भाई, ये तो उन्हें जाणा चाह रिया। गुरु महाराज की कृपा वे, ईश्वर की कृपा वे, जो गुरु महाराज तो उतरा छेटी हूँ आता तका नजर आया ने पांच ही पांडवां के मन में लाडू फूटवा लाग गया। ओहो, भाग भला जिन घर संत पधारे। आपणो भाग खुल गयो, गुरु महाराज आ गया। माता ने जान के माता, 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 कुंता ने जान के माता, भगवान देख गुरु महाराज पधार रिया, वे मुंगरा को ऊपर उतर रिया, आपणा गुरु महाराज हरि कोई उणियारो आ रियो। माता कुंता कियो रे भीम जी भाग जागो। हामा चालो हामा, थाल में फूल ने हार ने लेन हामी चालो। हारे जणा हामी आया। भीम जी मरद हाथ कर जोड़े, अन दास तो हरि जी का मुख हामी दौड़े, मुंडो नजर आवे जो दौड़ियो जाए। ओळ्यूं दौड़्यूं वां के पीछे न आगे, यदि वा खरबड़ खरबड़ की तो गुरु महाराज के तो पट्टी बंधी थी। कियो रे मारा बेटा, वोन में तो बेटा मारा आपणे बड़े आ गया, आपा वोन में तो चेला पीरा आ गया। ओळ्यूं दौड़्यूं वां के पीछे आगे न लूम जूम हर के पावां लागे। गुरु महाराज पट्टी ने उघाड़ी जो पांच ही पांडव, सती द्रौपदा न माता कुंता हन उबा मुंडा आगे। बे गुरु महाराज बोल न केवे कई, केवे तो वा बात केणी रहेगी। जो चूकरो ही नी करे न, वे केवे बापजी बोलो, एक शब्द निकालो प्रेम करियो दादा, मांको मन खुश हो जावे। ओळ्यूं दौड़्यूं वां के पीछे न आगे न लूम जूम हर के पावां लागे। चरण धोई चरणामत लीधा, अन भली कीधी गुरु महाराज आज माने वन में दर्शन दीधा। ओ अन्नदाता, माको भाग भला विया, भलो भाग है। उजळ नीर सूं करावां सपाड़ा, अन आज भर दीजो गुरु महाराज माके भक्ति का वाड़ा, गुवाड़ा भर दीजो अन्नदाता, अबे माके कई कमी कोनी, आप आ गया जो माके हथनापुर को राज अट्टे बैठे ही, घर बैठा गंगा आई। सेवा संपूर्ण चढ़ाऊं मारा स्वामी, आप केवो जो सेवा करवा ने तैयार हूँ, तन मन धन आपकी सेवा तैयार। सेवा संपूर्ण चढ़ाऊं मारा स्वामी, उठावां थाकी बंदगी कर पड़े नहीं खामी। मैं तो सेवक दाता आप माका स्वामी, आज कृपा कर दीजो मारा अंतर्यामी। सुख देवो आपका शरीर ने, आप तावड़ा में चाल पधारिया, ठंडी छाया में विराजो। आपके जंगल में कई घास फूस का बिस्तर करे, ऊपर अंगोछो अंगोछो जो बिछावे, अठे सुख देवो आप शरीर। अबे गुरु महाराज पांडव भीम, अर्जुन, नकुल, सहदेव, माता कुंता सब ओरे कोरे परकमा देवे। सुख देवो शरीर, संतोष देवो काया, अन खबर पड़ेला दाता माने काना हुणाया। आपका मन में पेट में दुख रियो, माथा में तकलीफ है, हाथ पग दबावा, माने बोलन तो फरमाओ, जदी माको जीव होरो वे। दुर्वासा महाराज केवे कि अबे आने कियो नी तो बळ बळता हमचार आए, पण एक ही डब्बे कोनी बळे। असी मुसीबत को चीज लेन आयो मूं तो, लग लगती आग लेन आयो। तो भीम जी केवे, ओ अन्नदाता, वाको चित्त डगावे, जीव ने ऊंधो नाळे गुरु महाराज तो जीव होरो वे। गुरु महाराज देखो बड़ला पीपळा, मोटा मोटा आंबा, आमली, केळ, जबूका, अठे वन बगीचा लाग रिया ना, आप जीव ने दुख क्यों कर रिया? ठंडी ठंडी छाया, आनंद लो। कली केवड़ा, बाग बगीचा, कुण सा रूंखड़ा के हेठे दरावां आपका दलीचा। ओ बाबजी, आप मांगो जो तो भोजन लावां, अन चोखी चादर आपके भेंट चढ़ावां, पण फरमाओ तो खरी अन्नदाता, मुंडा हूँ तो बोलो। एक वेळा आपका मुखारबिंद हूँ प्रेम सी वाणी देवो बाबजी। आप केवो जतरा जोजन परा जावां, अन भांत भांत का भोजन लावां, खंड पर खंड का मेवा परा मंगावां, अन फल अन अफल थाके सकली चढ़ावां। जो नी मिलतो वे, जो ही आपके चढ़ा दां। आप मांगो कि आ चीज लाणी जो ला दां। मुंडा हूँ बोलन केवो, अन्नदाता, माको जीव होरो हो जाए। खांड खीर थे धाप न खावो, अन ओरी दही और दूध में घिरत मिलाओ। आप कहो जो कर दां, पण मने एक बार उत्तर देवो दाता, म्हारो जीव, 12-12 साल वे आपने तरस रिया हां। मन में वेवे जो तो भोजन मंगाओ, अन ई शरीर हूँ वेवे जो मने काम बढ़ाओ। ओ गुरासा, पण आप बोलन मने कई केवो। जतरे माता कुंता के रे भीम जी, आधो घंटो हो गयो, आपां बातां ही करा रियो गुरु महाराज ने, खांदा पे ओ मणखांड बोझ झोली में है, वो तो नीचो परो उतार, गुरु महाराज ने विश्राम करा। भीम जी कियो माता, भूल वेगी। माँ का भी आज्ञाकारी बेटा, टप झोली ने नीची उतारी है, अने गुरु महाराज विचार कीधो, आखो बोझ अबे आं ईज लीधो, आपां तो आं ने लीधो कोई, तो अबे जरूर केणो ही पड़े। भीम जी वां पुड़कियां ने खोल खोल देखे, बाबूजी, इमें कई है, इमें कई है? तो वानी, तीन ही पुड़कियां में वानी। गुरु महाराज कियो, वा बेटा, अबे म्हारा मन में है जो खोलन बारे केवो। कई गुरु महाराज मुखार खोले और कई देव सभा हुणे और कई बातां बणे। अरे अबे म्हारा दिल वाली दूर मत दाखूं। अरे हाचे मत वेवो तो मूं दिल बारे भाखूं। प्रेम बड़ो थाके परमारथ लायो। अरे थाका तो भायां रे मने घणो रे सतायो। अरे थाके कारण मैं तो वन में भागो। ए करणी कोई न म्हारे दागो लागो। ओ कुण रे नी मतरा रे पंडवा परचा थे पाया। ए बाळियोड़ा बीज पांडवा थाके द्वारे आया। अरे कड़ा ने मीठा रो पांडवा काम नहीं काई। ए भोजन किया रे पांडवा पुड़क्या के माई। ए पुड़क्या में निपजे तो भोजन पावां, भोजन पावां। ए नीतर मैं तो म्हाके पाछा परा जावां। ए सिमरूं मैं देव शनीश्वर राजा। ए राजी वेवेला मणगर वाजेला वाजावो जी। हाँ, ओ जी। बोलो भक्त और भगवान की। अबे गुरु महाराज के रे आखो बोझ ले लीधो, अबे जरूर केणो पड़ी। और नी केवां तो भी ई बात ने मायने तो राख सकां नी। अन आखी परीक्षा भी वेगी, अन आखो ही भगवान बेड़ो पार करी, अने भलो तो आखो करनो पड़ी। तो गुरु महाराज प्रेम हूँ जवाब दीधो है। हरिओम। हाँ, हुणो, हुणो, कहीं न कहीं परो जाए आत्मा, आतो तो हीरो। अबे मारा दिल की दूर मत दाखूं। पहली तो उनको हाथ ही जीव एक मते हो के नहीं हुणवा के लिए। सब जणा हाथ जोड़ने अरदास कीधो, अन्नदाता, आप अबे मारा दिल की दूर मत दाखूं, अने हाचे मते जो सब जणा वेवो तो मारा दिल बारे भाखूं, नीतर मारा मन में छोई वे। भाई हाचे मते नो वो नहीं हुण सको तो क्यों? के अन्नदाता आप फरमाओ, अने आप भेळा हो तो कोई दर्पणी कोनी। अरे प्रेम बड़ो थाके परमारथ लायो, अन थाका भाया केरवा तो मने घणो सतायो। आज को तो भाण पंडवा उगो है विनाशी, अन माका गळा में आण पड़ी रे भाया केरवा की फांसी। असी अट्यान फसगी मारे। थाके कारण मूं वन में भागो, थाने मुंडो नी बतावे के कारण मूं आत्महत्या जिसो बड़ो पाप वे वो करवा ने गयो कि मर जाऊं लेकिन थाने नहीं बताऊं। ओ पाप ही मारो गयो, ओई मारे दाग लाग गयो कि दुर्वासा मुनि आत्महत्या करवा गया। ओ दागो ही मैं था चेला के पूंछते लीधो हूं आज। करणी को हीण मारे दागो लागो। अरे पांडवा, कुण निमत का परचा पाया? अश्यो कई भूल चूक वी आगला जन्म में, ज्यूं ए बाळ्योड़ा बीज पांडवा थाके द्वारे आया। बाकी बळ्योड़ा बीज कदी हाल गया? अरे कड़ा मीठा को पंडवा काम नहीं है काई? अन भोजन कराय रिया हो, अम्बा न नींबा न डाळिया न कई लाय रिया हो, खंड प्रखंड का मेवा खुवाय रिया हो, भोजन तो लिख्यो आ पुड़कियां के माई। पुड़कियां में जो नीपजे तो मैं भोजन पावां, नितर मैं तो माके पाछा परा। थांको ओ काम वे सके, हवा पेर में तो आंबा ने पकावो कतरी टेम में? एक पेर कतरी घड़ी की वे? 8 घड़ी, घड़ी कतरा मिनट की वे? मार साहब नी पूछा, आपां तो घड़ी कतरा मिनट की वे? घड़ी मार साहब कतरा मिनट की वे? हाँ, आपणे तो देसी काम पूछ रहे हैं साहब। के घड़ी दो घड़ी बैठा मार साहब आज। एक घड़ी वे 24 मिनट की और 2.5 घड़ी को 1 घंटो। ठीक है साहब? ऐसी 8 घड़ी को टाइम कतरो वे? 24 मिनट में 8 गुणो करो। 2.5 की एक वी। छोई वो नहीं तो यो थोड़ो घणो तो आपां नी समझ में आवता, आपणी आइस। तो केवा को मतलब एक पेर, हवा पेर जाणे 4 घंटा की, असी वे, हाँ, 5 घंटा की। हवा पेर में ही आंबो ऊग जाणो चावे, अन आंबा के केरी लाग जाणी चावे, ने पाक जाणो चावे, ने पछे को आमरस निकालन गुरु महाराज ने खिलावो, तो गुरु महाराज भोजन करे, नितर मैं तो के पाछा परा जावे। और दूसरी बात, हवा पेर में हाल हालक जाणी चावे चावल का दाणा। वानी वियोड़ी, वानी पेर, बीज वे तो ही हलगावा की कोशिश करां। राखोड़ी ने हलगाणी, वानी ने। हवा पेर में हाल ने पकावो, अन हवा पेर में केलडी की खालड़ी की आ वानी है, इने केलडी जीवती वे न, मोटी वे न, ग्याबणी वे न, विया जाणी चावे न, बच्ची का दूध महीने आ हाल पड़े तो खीर बणे, तो खीर पूड़ी न आम रस की रसोई बणे, तो मैं जीमां, बाकी मैं तो पाछा परा जावां। हवा पेर में हाल ने पकाओ, हवा पेर में धेन ने दुआओ, अतरी वे तो माने भोजन कराओ, नितर माने माके सीख धराओ। परा जावां भाई, खोटी वेवा में सार कोई नहीं। पांडवा कियो के ओहो, गजब वेगी। भगवान कृष्ण पूछ लेता, विष्णु भगवान पूछ लेता, महादेव जी पूछ लेता, तो आपां कहता आपने जवाब दिया, किने पूछन के माके गुरु महाराज ने पूछे जो इको कई निकाल काढ़। पण अबे गुरु महाराज ही पूछ रहे तो किसी भगवान सहायता करे आपने। गुरु महाराज भगवान तक पहुंचवा को रास्तो तो गुरु को द्वार दिल है। वहां का मन में जा बात आ रही तो किने पूछा? कबीरा हरि के रूठते तू गुरु की शरण में जाय। भगवान रूठ गया तो गुरु महाराज धीरे परा जाओ, सब सुख वे जाए। कहे कबीर गुरु रूठता, थाकी हरि नहीं करे सहाय। भगवान के थारा गुरु कोनी वियो तो मारो कदी वे रे, भला आदमी नरक में जा। पांडव केवे, ओ अन्नदाता, अबे मैं परला में पराई गया। जदी म्हांका गुरु महाराज आज आ बात म्हाने कह रिया, वो करो तो मैं रोटी खावां, नीतर मैं नी खावां। तो जदी मैं आपका प्रताप हूं करां बाबजी, कई भी करां, तो आप म्हाकूं अळगा रेवो तो मैं किकर करां? अबे पांडव केवे, कळा तो केरवां कीधी। कळा कुण कीधी? कौरवां कीधी। कळा कौरवां कीधी दाता, पांडु थर थर कांप्या। आप तो आळ जंजाळ नी करो दाता, पण वे आळ जंजाळ आपने भळा दीधो है। आळ जंजाळ गुरुजी वे केरव झूठ लेन झांप्या। वे आपने झूठ बतायो, बाकी आप तो कर ही नी सको, सो मने खबर है। 12 18 भोम कण भरिया, ओ अन्नदाता 18 करोड़ वनस्पति है ई संसार में। जामें आज दिन तक कठी वेद पुराण शास्त्र गीता में लिख्योड़ो कोनी कि बळ्योड़ा बीज हालगन बारे आया। 12 18 भोम कण भरिया अन जाळियोड़ा बीज गुरुजी कण विध वे हरिया। ओ अन्नदाता, मरिया मुर्दा तो जीवे नी पाछा, अन कोई जीवा देवे तो विने संसार केवे हाचा। हाचा गुरुजी तो ऐसे। हाचो भगत अन संत केवे तो कोई जे मरियोड़ा ने जीवतो कर देवे नी। मरिया मुर्दा जीवे नी पाछा, अन जीव जो जावे तो संसार केवे पछे हाचा। वो तो भगवान को रूप बण जावे। केरवां तो ये पुड़क्यां दीधी न आप मन में विचारिया, ओ सत में कोई जीत्या न हारिया, नी तो हारिया हां नी जीत्या। आपकी पुड़क्यां गुरु महाराज आपकी रीझ है। हाल तो म्हां कई में हाथ में म्हां काम लीधो भी कोनी। अन ओ सत में कोई जीत्या न हारिया। अबे गुरु महाराज कियो रे, ए पांच ही खर जाए तो कृष्ण भगवान ने जवाब कई दे। थे तो कह रिया म्हारे 113। वे तो खरी गया, ए भी खर गया तो पछे कई जवाब दियां। गुरु महाराज कियो रे, आने चेला ने धीज बंधाणी पड़ी। अन आंके विश्वास राखां, अन आ खेती आपां बैठी करां बे। आ पांडवां की खेती नी है न आपणी खेती। आंकी नी वगड़ री, गत आपणी वगड़ री, चेला की वगड़े ज्यूं पहली गुरु महाराज की पहली वगड़े। चेलो खोटो काम करे तो गुरु महाराज ने गाळ मिले कि नुगरा किसे गुरु को चेलो रे तू? ऐसो कुण गुरु महाराज मिल्यो रे थने, इतने ऐसा काम कीधा, केवे नी? थारी माँ चूक गई वे, तू किसे खोड़ीला बाप को बेटो वे, जदी ऐसा काम कीधा। माँ बाप ने गाळ मिले कि नी मिले? गुरु महाराज ने गाळ मिले। आपां नारक्या के नाथ गालां नी बळद के, जिदाणी नाथ गालवा वाळो के बेटा गुरु ने गाळ दुआ मती। और नाथ नी वे तो गुरु कठे? नाथ नी वे तो नारक्या वेवे कई? ई लिए संसार में नाथ जी महाराज ने वो पद दीधो, बळद के नाथ गाले तो उनके नाथ गाली। देखण इन्हों के दूजो गाल दो। अरे यार, अब तो पाणी में मत उतरो, मूं थाने केवूं जो हूं। हरि का प्रताप सूं थे हिम्मत मती हारो। ईश्वर how करी, हिम्मत मत हारो। थे ए हिम्मत हार गया तो मूं ही हारियो तो आपणे वचन खांडो हो जाए। गुरु कृष्ण भगवान पूछी तो मुंडा का होठ का हो, अमी हूक जाए। कहो महाराज, जदी मूं ही घमंड में फर गया। आपणी सबूत तो दे, बानगी तो ले जान देणी पड़ी। तो थांकी न म्हारी दोयां की भेळी गुजारो। आपां भेळा ही पस्या तका थे, एकला ही नी पस्या। पांडवां कियो, अन्नदाता कई कियो, आप पाछो फरमाजो कि मूं थांके भेळो हूं, आप म्हांके भेळा हो। मूं थांके भेळो हूं रे भाई, आपणी हारा में बणी या तो बाकी भेळा में बणी। वाह, जदी आंबा ही उग गया न पाक गया न, आप चिंता मत करो। बाबजी, आप कई फरमायो, म्हांके भेळा हो? के मूं थांके भेळो हूं भाई। ओ, जदी आप चिंता ही मत करो, आप भेळा हो तो ये भगवान त्रिलोकी का नाथ ने अठे बुलावां अठे सभा में। गुरु भेळा, जदी तो चिंता ही कोनी। अबे गुरु महाराज केवे, हरि का प्रताप सूं हिम्मत मत हारो, थांकी म्हांकी पांडवां भेळी गुजारो, थे तो हो सती। थे तो कई हो सती, अन मैं हां सत का साधु, अन व्रत करां शिवरात का आदू। और ये तो म्हां कने की जंतर मंतर तो कोनी, पण शिवरात्रि को आदू व्रत कर रिया जो वो कदी काम आए। आज काम ले लां मौका पे। तो व्रत करां मैं शिवनाथ शंकर का, और वचन तो नी जाणो चावे रे भाया, मैं होण्यो के फरतोड़ा फक्कड़ का। वचन तो सही सी भगवान शंकर गमावे है आपणो। कुण निमत का पांडवां परचा पाया, अन जाळ्योड़ा बीज पांडवां के द्वारे आया। ए तो बातां है वाई, वाई के भगवान के सारे। ए तो परचा दाता आपका पूगा, अन बाळ्योड़ा बीज मां के जाणे अदक कर उगा। ए तो अबे उगे बाबजी, चिंता ही मत करो आप। अबे गुरु महाराज भेळा तो कई चीज की, देखो जो तेल घी पूर दीदो दीवा में बजता थका में। गुरु का शब्द में अतरो पावर है। गुरु आपने धन माया पूंजी तो नी देवे, लेकिन आपने धन पूंजी वे जावे, लक्ष्मी वे जावे, जिको असी विधि बतावे। वी विधि ने कर लो तो आपणा घर में काम वे जा। आपां विधि तो करना नी चावां, मानो हिदो गलान गुरु महाराज पुरुष दो, तो वो काम नी वे। प्रदक्षिणा कर परमेश्वर पूज्या। परिक्रमा कीदी है, पांच ही हाथ जीव गुरु महाराज के पांच परिक्रमा लगाई। प्रदक्षिणा कर परमेश्वर पूज्या, अन सत का मता हाथ ही जीवां ने हूज्या। तीजी पेर बाबो त्रिलोकीनाथ तारे, अन जुग जुग पांडवां ने चरणां में राख उबारे। सिंवरूं देव शनीश्वर राजा, अन राजी वेवेला वण घर वाजेला, ए ऊंका ऊं वाजा। अबे माता कुंता हाथ जोड़ ने गुरु महाराज ने कई अरदास करे, ओ गुरु जी, ये पांच ही पूत आपका है, अने उबार लीजियो म्हारा नाथ, आपके भरोसे है। गुरु महाराज की झोली में नाखे पांच ही पांडवां ने। ओ, ओ जी, ओ जी, ओ जी। अरे हाथ जोड़ कुंता केवे, अरे सुण लो म्हारा साईं, हाथ जोड़ कुंता केवे, अरे सुण लो म्हारा साईं, ए पांचां ने तार लीजो सतगुरां थांई ओ जी, ओ जी, ओ जी। ए आवो, आवो रे म्हारा उरजण बाळा, आवो, आवो नी म्हारा उरजण बाळा। ए परा तो पधारो म्हारा भीम भड़ियाळा ओ जी। ओ जी, ओ जी। ए परा रे पधारो म्हारा, अरे जेतल सतधारी, परा तो पधारो म्हारा। ए जेतल सतधारी, ए भक्ति के काज जूतो रे नर और नारी ओ जी। हाँ, ओ जी, ओ जी। ए परा रे पधारो म्हारा सहदेव जोशी, परा रे पधारो म्हारा सहदेव जोशी। अरे हरि राम तातो बेटा, ए लिखिया जोई होसी रो जी। ओ जी, ओ जी, ओ जी। अरे आवो रे आवो नी मारा नुकड़ा पंचाली, आवो आवो नी मारा ए नुकड़ा पंचाली, ए आयने बैठो नी जाया, मैं गुरुजी री झोली वो जी। हाँ, ओ जी। ए सिमरूं मैं देव सनीसर राजा, राजी देवे नावणगर, बाजे लावा जावो जी। हाँ, ओ जी, जी। बोलो भक्त और भगवान की। अबे हाथ जोड़ कुंता केवे, सुण लो मारा साईं, अन आ पांच ही पूतां ने तार लीजो सतगुरु थाई। आप परा तारजो बाबजी। आवो, आवो रे मारा उर्जन बाळा, अन परा पधारो मारा भीम भड़ियाळा, परा पधारो मारा सहदेव जोशी, अन हरि का मता तो बेटा लिखिया जोई होसी। आवो, आवो मारा नुकळा न पंचाली, पंचाली केवे द्रौपदी ने। अन आण बैठो बेटा गुरुजी की झोली, खोळिया में लोटो गुरु महाराज के, थाने पार कर दी। आवो, आवो मारा जेठल सतधारी, अन भक्ति के काज जूतो थे नर और नारी। सिंवरूं देव शनीश्वर राजा अन राजी वेवेला वणगर वाजेला ऊंका ऊं वाजा। अबे माता कुंता के आप गुरु महाराज की बंदगी करो, सेवा पूजा करो। जतरे मूं आंबा ने वावा की विधि, मारे एक धर्म की बहन है फूला नाम की मालन, विने पूछना हूँ आंबो कीकर वावे, आपां विधि हीकना हूँ। जाण रिया के बळियोड़ा बीज है बटे कई, पण तो हरिया वाला आप तो भरा तो खरी, वेई जो वेई।